जय जोहार संगवारी हो, मोर नाम है हरीश कुमार साहू और मैं हा मोर छत्तीसगढ़ म रहइया मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी मन ला गणित विषय ला छत्तीसगढ़ी बोली म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, मैं छत्तीसगढ़ी भाषा म गणित विषय ला एकर कारण से पढ़ाए के प्रयास करत हौं। काबर संगवारी हो, जेन आदमी ला यदि जेन विषय के अच्छा से ज्ञान है अउ ओला यदि उही विषय म समझाया जाए तो ओला अच्छा से समझ म आही। संगवारी हो, का होही कि आप मन गणित ला हिंदी विषय म तो पढ़ सकत हो, लेकिन गणित ला पढ़ना बस जरूरी नहीं होय, ओकर से ज़्यादा संगवारी हो गणित ला समझना जरूरी होथे। तो एकर कारण संगवारी हो मैं गणित विषय ला छत्तीसगढ़ी भाषा म पढ़ाए के प्रयास करत हौं। तो संगवारी हो, एक चीज अउ हवय कि हमर जो छत्तीसगढ़ म गांव देहात के लइका हवय, ओमन अभी मोबाइल अउ यूट्यूब के बारे म ज़्यादा जानकारी नहीं रखय। तो संगवारी हो, आप मन से केवल एके निवेदन है, यदि आप मन ह छत्तीसगढ़ के निवासी हरव तो मोर ये वीडियो ला उनकर माता पिता, उनकर दाई ददा अउ वो लइका मन तक पहुँचाए के प्रयास करव। संगवारी हो, मोर चैनल के नाम हवय सीजी में मैथ्स। जब भी आप मन यूट्यूब म एला लिखहू तो आप मन के सामने ये लोगो बन के आही CMM के, तो आप मन ला एमा क्लिक करना है, ओकर बाद मोर चैनल ओपन हो जाही। संगवारी हो, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के ये वीडियो में मैं आप मन ला कक्षा छठवीं के अध्याय 14 के एक ठो बिंदु पढ़ाहूँ, ओकर नाम हवय समीकरण कैसे बनाएं। मतलब ये वीडियो में हमन समीकरण बनाए बर सीखबो, ठीक है। अंग्रेजी में आप मन ला बताऊं तो क्लास 6 के चैप्टर नंबर 14 के मैं आप मन ला एक पॉइंट पढ़ात हूँ, जेला अंग्रेजी में बोल सकत हन how to make equation, समीकरण कैसे बनाए, यही ला हमन अंग्रेजी में बोल देबो how to make equation. Make मतलब होथे ये बनाना, और ये how मतलब होथे कैसे, और ये इक्वेशन मतलब होथे समीकरण। तो संगवारी हो, चलो शुरू करथन। ये वीडियो के माध्यम से हमन ह समीकरण बनाए बर सीखबो। संगवारी हो, ये आप मन ला कुछ कथन दे हे, ये हिंदी म दे हे, ठीक है। अउ येला, यही कथन ला हमन का करबो, एला हमन समीकरण म बदले के प्रयास करबो, ठीक है। तो ये ह बोलत हे, है ना, कि आप सब अपने मन में अपनी उम्र सोचिए, ठीक है। तो चलो मान लेथन हमन मेर कोन दू झन अहे हे, ठीक है, छात्र हवय, एक झन के नाम हमन मान लेथन, कोई भी मान लो आप मन हा, नरेश नाम के चलो छात्र है, ठीक है। अउ एती बर का है, अनु नाम के छात्र है, ठीक है, लड़की, ये दू झन हवय, है ना। अब आप सब अपने मन में अपनी उम्र सोचिए कहाथे, ठीक है। तो आप मन भी अपन सोच सकत हो, है ना। तो मान लेथन ये ह कतका वर्ष सोच ली, मतलब एकर उम्र कतका हवय, मान लेथन कि 12 वर्ष हवय, ठीक है। ये 12 वर्ष सोचिस अपन उम्र, ठीक। अब ये ह कतका सोच लीस, ये ह सोच लीस 11 वर्ष, ठीक। बोलिस आप सब अपने मन में अपनी उम्र सोचिए, ठीक है। तो ये मन का करिस, सोचिस कि एकर उम्र 12 वर्ष हवय, एकर वर्ष 11 वर्ष हवय, ये मन ह सोच लीस, ठीक है। इसमें 5 जोड़ दीजिए। अब जो एमन सोचे हवय ओमा का करना है, 5 जोड़ना है, ठीक है। तो चलो 5 जोड़ देथन, तो 12 वर्ष ये सोचे रहिस हे, 5 जोड़ देथन, तो 12 5 कतका हो गए, 17 वर्ष, ठीक है। उसने एकर में भी हमन 5 जोड़बो तो 11 धन 5 बराबर एकर कतका हो गए, 16 वर्ष, ठीक। हाँ, अब का बोलत हे, योगफल को 2 से गुणा कीजिए, मतलब ये जो आय हवय ये 17, एला का करना है, 2 से गुणा करना है। तो चलो ये 17 ला हमन ला 2 से गुणा करना है, तो 17 दूनी कतका हो गए, 34 वर्ष, ठीक है। अउ एकरो में भी ये 16 में हमन ला का करना है, 2 के गुणा करना है, तो 16 दूनी 32 वर्ष, ठीक संगवारी हो। तो अब का करेन, जो योगफल है, ओमा 2 के गुणा कर देन। अब का बोलत हे, उसमें 10 घटाइए। अब ये 34 में का करना है, 10 घटाए ला बोलत हे, तो 34 में 10 ला घटा देथन, ठीक है। तो 34 में 10 जाही तो कतका मिलही, 24 वर्ष, ठीक है। अउ उसने एकर 32 में 10 घटाबो, तो 32 में जब 10 घटाबो तो कतका मिलही हमन ला, 22 वर्ष, ठीक है। अब का कहत हे, फिर अपनी उम्र घटा दीजिए। तो ये 24 वर्ष म का करना है हमन ला, अपन उम्र ला घटाना है। तो एकर उम्र कतका है, 12। तो 24 वर्ष म आप मन जब 12 घटाहू तो कतका मिलही आप मन ला, 24 म 12 जाही तो 12 वर्ष, ठीक है। अउ एमा का करना है, एकर उम्र ला घटाना है। तो 22 म आप मन ये 11 ला घटावव तो कतका मिलही, 22 म जब 11 जाही तो 11 वर्ष मिलही, ठीक है। का का करेन देखव, पहली बोलिस अपन उम्र सोचिए, तो दू झन लइका मन का करिस, मन ह अपन अपन उम्र सोचिस, एक झन 12 वर्ष के, एक झन 11 वर्ष से, ठीक है। इसमें 5 जोड़ दीजिए कहत हे, 5 इहू जोड़ दीस अउ 5 इहू जोड़ दीस, ठीक है। एकर 17 वर्ष हो गए, एकर 16 वर्ष हो गए। अब का बोलिस हे, योगफल को 2 से गुणा कर दीजिए, ठीक है। तो देखो ये 17 आए रहिस हे, एला 2 से गुणा करिस, अउ एकर 16 आए रहिस हे, इहू 2 से गुणा करिस, तो ये 34 बन गए, अउ ये 32 बन गए, ठीक है। अब उसमें 10 घटाइए कहत हे, तो ये 34 में 10 घटाइस, अउ ये 32 में 10 घटाइस, तो ये कतका हो गए, 24 वर्ष, ये कतका हो गए, 22 वर्ष, ठीक है। अब का कहत हे, फिर अपनी उम्र घटा दीजिए, तो देखो ये 24 वर्ष रहिस हे, एमा ह अपन उम्र ला घटाइस 12 वर्ष, तो एला कतका मिल गए, 12 वर्ष, ठीक है। अउ ये ह 22 म 11 घटाइस, है ना, अपन उम्र ला, तो कतका मिल गए, 11 वर्ष। अब एमा आप मन देखव कि ए मन ह ला आखिरी में उत्तर का मिलत हे, जेन ये मन ह सोचे रहिस हे तेन, अउ जेन ये इकर उम्र हरे तेन। देखव, नरेश 12 वर्ष सोचे रहिस हे, आखिरी में ओला ये सब जो लिखा है कथन, एला एकर हिसाब से चलत गिस, तो आखिरी में ओला फिर 12 मिल गए। ये ह 11 सोचे रहिस हे अपन उम्र ला, ठीक है, तो ये ह जब ये कथन के पालन करिस, तो इहू ला का हो गए, आखिरी में 11 मिल गए, अपन उम्र मिल गए। तो होत का है, आदमी ला जतका ओकर उम्र हवय, वो आखिरी में हल होए के बाद मिलत हे। इहू ला ओतके मिले हे अपन उम्र, अउ इहू ला ओतके मिले हे। तो ये होत कैसे है, ठीक है। अब इही चीज ला संगवारी हो, हमन समीकरण के माध्यम से समझथन, ठीक है, कि ये तो अभी हमन पूरा गणितीय रूप में लिखे हन, अब एला समीकरण के रूप में लिखथन, ठीक है संगवारी हो। संगवारी हो, चलो अब एला हमन समीकरण रूप में लिखे के प्रयास करथन। तो आप सब अपने मन में उम्र सोचिए कहथे, ठीक है। तो अब उम्र सोचथन हमन ह, तो माना, ठीक है, सोची गई उम्र x है, ठीक है, हाँ, x वर्ष, x वर्ष है, ठीक है, x वर्ष है। हमन का करेन, x वर्ष उम्र सोच लेन, ठीक है। अब इसमें 5 जोड़ दीजिए कहथे, ठीक है, तो उम्र में 5 जोड़े ला बोलत हे, तो उम्र में 5 जोड़ने पर, ठीक है, ये हमर उम्र हरे x, है ना, अउ एमा 5 जोड़े ल कहत हे, तो एमा लिख देथन धन 5, ठीक है। अब योगफल को 2 से गुणा कीजिए, ठीक है, तो ये एकर का करना है हमन ला, 2 से गुणा करना है एमा, ठीक है। तो योगफल को 2 से गुणा, ठीक है, तो गुणा करबो एकर, तो का होही, ये हा 2 के गुणा x धन 5, ठीक है, ये योगफल मेरा 2 के गुणा होगे, तो गुणा करहूँ तो 2 के गुणा ये x मेर होही, 2x होगे, अउ 2 के गुणा तहाँ ले ये 5 मेर होही, तो का होही, 2 पंचे 10, ठीक, 2 के गुणा x मेरा 2x, ओकर बाद धन चिन्ह, 2 पंचे 10, ठीक। अब का बोलत रहिस हे कि उसमें 10 घटाइए, ठीक है। अब एमा का करना है, हमन ला 10 घटाना है, ठीक है। तो हाँ, 10 घटाने पर ऐसे लिख देथन, ठीक है, 10 घटाया, 10 घटाया, 10 घटाया तो का मिलही, देखव, येला लिखत हन ना, येला ए मेर ऐसे लिखत हन, ठीक है। 2x धन 10 हवय, ठीक है, एमा 10 घटाना है तो ऋण 10 हमन घटा देन, ठीक है। अब ये 10 और ये 10 धन और ऋण में है तो का हो गए, हा घट गए, 10 में 10 जाही तो का मिलही, 0, ठीक है। तो हमन ला आखिरी में का मिलही, ये 2x ह, ठीक है। हाँ, अब का बोलत हे कि फिर अपनी उम्र घटा दीजिए, ठीक है। तो उम्र घटाने पर, नहीं, सोची गई उम्र घटाने पर, ठीक है, हमन जतका सोचे रहेन, सोची गई उम्र घटाने पर, ठीक है। तो सोची गई उम्र कतका हवय? X। तो ये 2x मा हमन ला 1x घटाना है, तो का मिलही? जब 2x मा एक ठो x ह घटही, ठीक है, तो का मिलही हमन ला? X, ठीक। तो संगवारी हो, फेर देखव का होगे, जो हमन उम्र अपन सोचे रहेन, ठीक है, कि ये x हवय, है ना, उही हमन ला फेर का होगे, आखिरी म उत्तर मिल गे, ठीक है। तो एकर से आप मन का समझ म आथे कि आप मन x के जगह म कुछ भी लिख दव, ठीक है। 50 वर्ष आप मन लिखू तो इहू मेर भी आप मन ला 50 मिलही उत्तर ह, ठीक है। 40 लिखू तो इहू मेर आप मन के 40 आही, गुणा भाग कुछू कर लव, जब ये मेर x आहे अउ इहू मेर x आहे तो दोनों के जो मान लिखा ओहा तो एके लिखाही ना, ए मेर 20 लिखा तो इहू मेर 20 आप मन ला लिखे ल पड़ही। तो एकर से ये समझ म आथे कि हमन ह उम्र ला कतको वर्ष के सोच लन, जब ये वाले विधि से हल करबो तो आखिरी म हमन ला उही अपन उम्र ह वापस मिलही। अउ संगवारी हो, सबसे मुख्य बात हमन करे का हन एमा, हमन ला एक कथन दे रहिस हे, ठीक है, कथन, ओला हमन ह का करे हन, ये गणितीय रूप म लिखे के प्रयास करे हन, ठीक है। तो यही कथन ला ये गणितीय रूप म लिख के हमन का करथन, समीकरण ला बनाथन, ठीक है। तो अउ मैं आप मन ला कुछ उदाहरण से समझात हूँ कि कैसे कोई कथन ह समीकरण म परिवर्तित होथे। संगवारी हो, येला आप मन ह लिख लव। संगवारी हो, ये कथन ला हमन समीकरण रूप म लिखे के प्रयास करथन। देखव का बोलत हे, किसी संख्या में 2 का गुणा कर 5 घटाने से 3 आता है, ठीक है। तो किसी संख्या में कहत हे, ठीक है। तो माना कि संख्या x है, ठीक है, हमन ला चर राशि ले सकत हन, जब संख्या पता नहीं है तो माना कि संख्या x है, ठीक है। अब ये x म का करना है हमन ला, 2 के गुणा करना है, ठीक है। तो 2 का गुणा कर कहत हे, तो 2 का गुणा, ठीक है। जब हम 2 के हमन ऐसे गुणा करबो तो का मिलही हमन ला, 2x, ठीक है। अब का बोलत हे, 5 घटाने से, ठीक है, तो एमा हमन का करथन, 5 घटा देथन, ठीक है, 5 घटाने पर एमा का करना है, 5 घटाना है, तो एमा का लिखव आप मन ह, 5 घटा दव, ठीक है। अब का बोलत हे, 3 आता है, ठीक है, तो 3 प्राप्त होता है, ठीक है। तो यह का लिखा जही, ये जब 2x म ऋण 5 आप मन घटाहू तो 3 आप मन ला प्राप्त होही, ठीक है। तो ये वाला देखव का हो गए है, एक ठो समीकरण बन गए। कैसे समीकरण बनी? समीकरण म दू ठो पक्ष हवय, हाँ हवय, बराबर चिन्ह हवय तो हवय, चर राशि के उपयोग करे हे तो करे हे, ठीक है। तो ये तीनों नियम एमा लागू हो गए, तो ये का बन गए, समीकरण। तो ये कथन ह ये तरीका से समीकरण म परिवर्तित होइस। किसी संख्या में 2 का गुणा कर 5 घटाने से 3 आता है, ठीक है। तो देखो, कोई संख्या है x, ओमा 2 के गुणा करे हे, ठीक है, अउ ओमा 5 घटाए हे, तो का प्राप्त होवत हे? 3 प्राप्त होवत हे। येला हमन ऐसे पढ़ सकत हन, ठीक है। तो येला हल कैसे करेन? हमन कोई भी संख्या मानेन x, ओकर बाद ओकर 2 से गुणा करेन तो मिली 2x, ओमा 5 घटाएन तो मिली 2x ऋण 5, और 3 प्राप्त होता है कहत रहिस हे, तो 2x म जब ऋण 5 घटी तो बराबर 3 प्राप्त होही। तो ये तरीका से ये जो कथन हवय, येला हमन ह समीकरण रूप म का करथन, परिवर्तित कर देथन। ठीक है संगवारी हो। संगवारी हो, ये हमन ला का कर दे हे, एक ठो समीकरण दे दे, ठीक है। अब एला का करना है, हमन ला कथन के रूप म का करना है, लिखना है, ठीक है। तो चलो लिखाओ। तो सबले शुरू अचर संख्या ले शुरू करो, ठीक है। तो ये y ह का ए, अचर संख्या, मतलब एला हमन नहीं जानन, तो एकर बर लिख देथन हमन किसी संख्या, ठीक है। कोई भी संख्या हवय, है ना, किसी संख्या में का हो हे, 7 के एकर गुणा हो गए, ठीक है। किसी संख्या में, अब का होहे एमा 7 के गुणा, है ना, किसी संख्या में 7 का गुणा कर, ठीक है, 7 के गुणा कर, संख्या म 7 के गुणा होगे, अब ओमा का हवय, 5 ला घटा दे हे, तो किसी संख्या में 7 का गुणा कर 5 घटाने पर, ठीक है, का मिलत हे, 9, तो 9 प्राप्त होता है, ठीक है। ये का बन गे, कथन। अब ये कथन ला फिर से आप मन गणितीय रूप में कैसे लिखा, ठीक है, किसी संख्या में 7 का गुणा कर 5 घटाने पर 9 प्राप्त होता है, तो किसी संख्या कहत हे, तो माना संख्या y है, ठीक है। अब y में का कहत हे, किसी संख्या 7 का गुणा, है ना, तो 7 का गुणा करने पर, ठीक है, ये y मेर का होवत हे, ये y मेर 7 के गुणा होवत हे, तो 7 के गुणा y मेर होही, का मिलही, 7y, ठीक है। अब गुणा कर 5 घटाने पर, अब एमा का करना है, 5 घटाना है, तो 5 घटाने पर, ठीक है, जब 5 घटाहू तो का मिलही, ये 7y में हमन 5 ला दे घटा देन, ठीक है, 9 प्राप्त होता है, 9 प्राप्त होता है, ठीक है। जब 7y में हमन हा ये 5 ला घटाथन तो हमन ला का मिलत हे, 9 प्राप्त होवत हे, ठीक है। तो ये तरीका से संगवारी हो, ये जो समीकरण हे, वोला हमन ऐसे कथन के रूप में लिख सकत हन, अउ ये जो कथन हवय, वोला हमन ये तरीका से समीकरण के रूप में लिख सकत हन। तो संगवारी हो, ये वीडियो में हमन केवल यही दू चीज ला सीखेन कि जो कथन रही, ओला हमन हा गणितीय रूप में समीकरण में कैसे परिवर्तित करथन, और जो गणितीय रूप में हमन ला समीकरण दे रही, ओला हमन कथन में कैसे परिवर्तित करथन। तो संगवारी हो, यदि मैं जो आप मन ला समझाए के प्रयास करेंव, अगर आप मन के समझ में आइस होही, तो मोर ये वीडियो ला मोर छत्तीसगढ़ में पढ़ैया, मोर छत्तीसगढ़िया भाई बहिनी तक पहुँचाए में आप मन मोर सहयोग करव। खासकर संगवारी हो, वो गरीब लइका मन तक, जिकर आर्थिक स्थिति खराब होए के कारण ओमन प्राइवेट स्कूल में भी नहीं पढ़ सकय, न ही ओमन कोई ट्यूशन क्लास जा सकय। तो संगवारी हो, आपसे विनम्र निवेदन है कि आपके घर दुआर, पारा पड़ोस में कोई भी लइका होही, जेन कक्षा छठवीं में होही, तो संगवारी हो, आप मोर ये वीडियो ला वो लइका तक, ओकर माता पिता तक पहुँचाए में मोर सहयोग करव। ठीक है संगवारी हो, हमर भाषा, हमर पहचान। जय जवान, जय किसान, राम राम, जय जोहार, जय छत्तीसगढ़।